अब बैठ ले गा डॉक्टर। अर्जेंट हे, जात हों गा। एक कन देरी से चल देबे त मरीज ह थोरे मरी जाही। अब बैठ ले। सही कहाथे कका हा। ले ना, एक मरीज देख के आत हों। एला अपन डॉक्टरी के बहुत घमंड हो गे। अहंकार हो गे, अहंकार। अरे हाँ भाई, अतेक अहंकार नहीं होना चाहिए। गांव में एके झन डॉक्टर हे, तेकर सेती हरे, एकर पुदगा बाढ़ गे हे। हो। नी त कोन पूछतिस एला? हो। एकर अहंकार ला टोरे लगही, समझे? वो कैसे? अरे चाहे कुछ भी हो जाए, डॉक्टर से इलाज नहीं कराना है। हाँ, सरकारी हॉस्पिटल में इलाज करवा लेबो। ये ठीक है। हाँ, बता गा बाबा, किसे बुलात रहे हो? अइसने बैठे बर। एक बात बोलों गा? अरे बोल ले जी, उही गोठ बात ला करे बर तो बैठे हन। तुमन दिल के बहुत अच्छा हो गा। आत जात सबके हाल चाल पूछथो। बैठ लो, दुख सुख ला गोठिया बता लो किथो। अरे आज के जमाना में कोन हे काकरो पूछइया? लेकिन तुमन सबके खबर लेथो। धन भाग हे हमर डोमा गांव, जहां तुम्हर असन इंसान पैदा हो। का होगे बबा, तोर आँखी म आंसू आगे? कुछ नहीं जी। ले मैं जात हों गा, महान इंसान हो। हाँ, ले जा। बहुत अच्छा डॉक्टर हे जी। हव भाई। कतेक सुघर बात करिस। सीधा दिल में उतर गे। हव, हृदय परिवर्तन हो गे।